जी नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, जि'यां गै अस सारे जानने आं कि हिंदुस्तान दी, भारत दी भूमि देवें दी भूमि ऐ, रिशियें दी भूमि ऐ, और इत्थें दी संस्कृति सारें कोला ज़्यादा समृद्ध ऐ ते सारें कोला ज़्यादा परानी ऐ। भारत वर्ष बिच मते सारे ध्यार अस रली मिलियै बड़े हर्षो उल्लास कन्नै मनान्ने आं, और हर ध्यार दा रंग बड़ा अनोखा ऐ, बड़ा खूबसूरत ऐ। जे अस गल्ल करचै अपने डुग्गर प्रदेश दी, ते डुग्गर प्रदेश दे ध्यार अपना गै रंग जमांदे न, उं'दी अपनी गै खूबसूरती ऐ ते अपना गै मज़ा ऐ। जि'यां कि हून 2-3 दिन पैह्लें करवा चौथ होई ऐ, चौथ दे बाद जेह्ड़ी अष्टमी आंदी ऐ, उस दिन अस होई अष्टमी मनान्ने आं। एह् इक बर्त ऐ, बा इसी अस बड़ा हर्षोल्लास कन्नै ध्यारै आंगर गै मनान्ने आं। हून में तुसेंगी सनागी कि होई अष्टमी केह् ऐ, एह् बर्त कि'यां कीता जंदा ते केह्दी पूजा कीती जंदी। एह्दे कोला पैह्लें थोह्ड़ी हारी साढ़ी जेह्ड़ी मानसिकता ऐ, हिंदुस्तानियें दी मानसिकता ऐ, ओह् एह् ऐ कि अस जीव हत्या कोला दूर रौह्न्ने आं। बड़े गै मनै च स्नेह रखदे न साढ़े भारतवासी, ते हर जीव गी ओह् परमात्मा दा अंश समझदे न। इस्सै कन्नै रिलेटिड इस बर्त दी कथा ऐ। सारें कोला पैह्लें में तुसेंगी एह् दस्सन लगी आं, एह् दिक्खो, तुसेंगी पता चलग एह् केह् ऐ। एह् सुट्टू पुट्टू न, इ'नेंगी अस सुट्टू पुट्टू आखने। आटे च गुड़ ते सौंफ जां फिर कोई ड्राई फ्रूट, गरी शा शूरा पाइयै अस गुन्नियै ते इस टाइप दे बनाइयै तलने न, और एह्दे कन्नै अस होई माता दी पूजा करने न। दोस्तो, होई अष्टमी जनानियां जेह्ड़ियां न, ओह् अपने परिवार दी सुख समृद्धि गल्ला, अपनी औलाद दी सुख समृद्धि गल्ला रखदियां न। सवेरे उट्ठियै, न्हाई धोइयै, सुट्टू पुट्टू बनांदियां न, खट्टा साग बनांदियां, म्हेरी बनांदियां, फिर ढोडे, फुलके, रुट्ट ते चने दी दाली दी खिचड़ी, रौंगी, बड़ा सारे पकवान अलग-अलग किस्म दे बनाइयै अस पूरे थाल बिच पाइयै, सुट्टू पुट्टू बी होंदे, ओह् बी बिच पाइयै, ते होई माता दी जेह्ड़ी दीवार उप्पर अस चित्तरने होन्ने, होई माता चढ़ी दी डोली उप्पर, और उ'नेंगी कहारें चुक्के दा ऐ, पिच्छें सुट्टू पुट्टू होंदे न, "जै अहोई अष्टमी, जै अहोई माता", इ'यां असें लिखे दा होंदा, उसी अस दीवार उप्पर लान्ने। केईं लोक दीवार उप्पर चित्तरी लैंदे, केईं कागज़ उप्पर चित्तरियै उसी दीवार उप्पर टंगदे, ते उसदे अग्गें बेहियै धूफ बत्ती करियै नेरनै पेट जनानियां किश निं खंदियां, ना पानी पींदियां उसलै तक, ते ना किश होर खंदियां न। ते ओह् सारे पकवान बनाइयै, सारा किश बनाइयै, ओह् थाली जेह्ड़ी होई माता गी पूजेआ जंदा, ओह्दे कन्नै धूफ बत्ती जोत करियै। जे कुसै घर ब्याह् होए दा होऐ जां खुशी होई दी होऐ कोई होर, जां परिवार दी वृद्धि होई दी होऐ, ते ओह् जनानियां सूट बी चाढ़दियां न होई माता दे अग्गें, बड़ा खुश होइयै होर केई किस्म दे पकवान बनाइयै माता गी पूजदियां न। होई माता दी कथा जेह्ड़ी ऐ, ओह् बी इस्सै कन्नै रिलेटिड ऐ। में ज़्यादा डिटेल च नेईं जाह्गी। कोई कुसै जनानी कोला कोई जीव हत्या होई ही ते ओह्दे बच्चे मरी गे हे, सेऽ दे बच्चे मरी गे हे, ते उसने बी मत्था टेकेआ हा कि में होई माता दी पूजा अर्चना करगी, बर्त करगी, ते अगर एह्दे बच्चे ठीक होई जान और मिगी कोई श्राप निं लग्गै, की के में इक मां दा दिल दुखाया ऐ और में निं चांह्दी कि मां दा दिल दुखै। में बी इक मां ऐ, मेरा बी परिवार ऐ, मेरे बच्चें गी कोई हानि निं होऐ। एह् सोचियै उसने होई माता दा बर्त रक्खेआ, होई माता दी पूजा कीती और उसदे घर पूरी सुख समृद्धि होई, शांति होई, ओह्दे बच्चे ठीक ठाक। दोस्तो, इक मन्ने परमन्ने दे साहित्यकार, गज़लकार, कवि ते होर केई उपलब्धियें दे मालक जेह्ड़े न, उं'दी में तुसेंगी इक बड़ी गै खूबसूरत गज़ल सनाने जा करनी आं। एह्दे गज़लकार श्री वेद राही जी बड़े मन्ने परमन्ने दे न। सुनेओ ध्यान कन्नै। मतला ऐ, अस आफल बूह्टे दे फल आं, अस आफल बूह्टे दे फल आं, कंडे दे ब्हारां दे छल आं। खुद गी असें सोआल बनाया, खुद गी असें सोआल बनाया, नेईं सुझदा जेह्ड़ा ओह् हल आं। छुत्त कीते दे सदिये लंघी, छुत्त कीते दे सदिये लंघी, अस पिच्छें रेही गेदे पल आं। बड़ा खूबसूरत शेर ऐ। छुत्त कीते दे सदिये लंघी, अस पिच्छें रेही गेदे पल आं। वाह। साढ़ी गै तौफीक ऐ यारो, साढ़ी गै तौफीक ऐ यारो, खज्जल होइयै बी चज्जल आं। वाह जी वाह, बहुत खूब। चैन नेईं थ्होंदा साढ़े मना गी, चैन नेईं थ्होंदा साढ़े मना गी, वाह। कुसदे मना दी अस खौदल आं। वाह। और शेर दिक्खेओ, अपने अंदर गुम होई गेदे, वाह। अपने अंदर गुम होई गेदे, अस ते जंगल दर जंगल आं। वाह, क्या बात। और शेर दिक्खेओ, बोली बोली माह्नू हुट्टेआ, बोली बोली माह्नू हुट्टेआ, वाह। अस अंदर रेही गेई दी गल्ल आं। वाह। बोली बोली माह्नू हुट्टेआ, अस अंदर रेही गेई दी गल्ल आं। और लास्ट शेर ऐ, शब्द गुहाड़न कि'यां असेंगी, बहुत, बहुत। शब्द गुहाड़न कि'यां असेंगी, गुज्झे प्यार दी गूढ़ गजल आं। वाह, क्या कहना। अस आफल बूह्टे दे फल आं, वाह। कंडे दे ब्हारा दे छल आं। बहुत खूब, बहुत। बहुत खूबसूरत गजल उं'दी। ते इसदे कन्नै गै में तुं'दे सारें कोला इजाजत लैगी। तुं'दा सारें दा मता मता शुक्रिया। धन्नवाद।